एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। भारती चुनां कमीशन ने जम्मू कश्मीर दे सब्भनें संसदीय ते असैंबली हलकें च फोटो लग्गी दी मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी दा हुक्म जारी कीता ऐ। श्रीनगर दे नौगाम इलाके च होए दे इक टाकरे च सुरक्षाबलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। भारत ने संयुक्त राष्ट्र दी मनुक्खी अधिकारें सरबंधी काउंसल गी गुजारिश कीती ऐ जे ओह् पाकिस्तान गी आखै जे ओह् अपनी जिमीं परा चलाए जा'रदे आतंकवाद गी खत्म करै ते अपने कब्जे आह्ले इलाकें च आतंकी ढांचे गी तबाह करने लेई भरोसेजोग गैंईं पुट्टै। ते लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें किश्तवाड़ च जिला विकास समीक्षा बैठक दी प्रधानता कीती ते 56 करोड़ 3 लक्ख रपें दी लागत आह्ले केईं प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता ते केइयें दा नींह पत्थर रक्खेआ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। भारती चुनां कमीशन नै जम्मू कश्मीर दे सब्भनें संसदीय ते असैंबली हलकें च फोटो लग्गी दी मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी दा हुक्म दित्ता ऐ। मतदाता सूची दा संगठित मसौदा अज्ज प्रकाशत कीता जाग, जिसलै कि अगले म्हीने दी 25 तरीक तगर एह्दे पर दावे ते एतराज दर्ज करोआए जाई सकङन। दावे ते एतराज नबेड़ने दी तरीक 10 नवंबर मुकर्रर कीती गेई ऐ, जिसलै कि 25 नवंबर 2022 गी मतदाता सूचियें गी मुकदा रूप देइयै उंदा प्रकाशन करी दित्ता जाग। फोटो लग्गी दी मतदाता सूचियें दे मसौदे जिला सदर मुकाम, तसील दफ्तरें, जम्मू ते श्रीनगर आह्ले म्युनिसिपल कारपोरेशनें दे दफ्तरें, बूथ सतह दे अधिकारियें ते जम्मू कश्मीर दे मुक्ख निर्वाचन अधिकारी हुंदी वैबसाइट www.ceojk.nic.in पर बी उपलब्ध होङन। दिल्ली, जम्मू ते उधमपुर च विस्थापितें लेई सहायक निर्वाचन पंजीकरण अधिकारी अपने अधिकार क्षेत्र अंदर रौह्ने आह्ले कश्मीरी विस्थापितें थमां उंदे दावे ते एतराज हासल करङन। ओकड़े सब्बै युवा जेह्ड़े अगले म्हीने दी 1 तरीक गी 18 ब'रें जां एह्दे शा मती उमरी दे होआ करदे न, ओह् अपने नांऽ मतदाता सूचियें च दर्ज करोआई सकदे न। एह्दे लेई फार्म ते मतदाता सूची दा मसौदा वैबसाइट www.ceojk.nic.in थमां डाउनलोड कीता जाई सकदा ऐ। भारती चुनां आयुक्त राजीव कुमार होरें ई सरिस्ते राएं कल बीएलओ ई पत्रिका जारी कीती। इस शुरुआत लेई लोआए गेदे इक विशेष समारोह च बूथ सतह दे अधिकारियें ते होर दूए चुनां अफसरें बी आनलाइन शिरकत कीती। इस सिलसिले च जम्मू च लोआए गेदे इक कार्यक्रम च मुक्ख चुनां अफसर, स्वीप दे नोडल अधिकारी ते जम्मू ते सांबा जिलें दे ब्लाक सतह दे अफसरें शिरकत कीती। जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनां अफसर हृदेश कुमार होरें बी इस मौके बीएलओएं कन्नै गल्लबात कीती ते जोर देइयै आखेआ जे 15 सितंबर 2022 यानी अज्जै थमां शुरू होआ'रदी मतदाता सूचियें दी नजरसानी ते उंदे च नमें नांऽ जोड़ने दी प्रक्रिया गी समें सिर पूरा करने लेई पूरी निश्ठा ते तनदेही कन्नै कम्म करन। जंदी रातीं श्रीनगर दे नौगाम इलाके च होए दे इक टाकरे च सुरक्षाबलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया। इलाके च आतंकवादियें दी मजूदगी बारै इक पक्की सूह् थ्होने मगरा जम्मू कश्मीर पुलस ते फौज दी 50 राश्ट्री राइफल्स पासेआ अभियान चलाया गेआ, जेह्दे परैंत एह् टाकरा भखी पेआ। पुलसै मुजब, मारे गेदे आतंकवादियें दी पंछान पुलवामा दे एजाज रसूल ते शाहिद अहमद दे तौरा पर कीती गेई ऐ। अंसार गजवातुल हिंद गुट दे एह् आतंकवादी पच्छम बंगाल दे इक गैर मकामी श्रमिक पर हमले च शामल हे। फौज मुजब, टाकरे आह्ली थाह्रै थमां इक एके रफल, द'ऊं पस्तौलां ते होर दूआ जंगी समेआन बरामद कीता गेआ ऐ। भारत नै संयुक्त राष्ट्र दे मनुक्खी अधिकारें सरबंधी काउंसल दे मंच दा अपने खलाफ दुष्प्रचार लेई माड़ा इस्तेमाल करने पर पाकिस्तान दी सख्त निंदेआ कीती ऐ। जिनेवा च संयुक्त राष्ट्र च भारत दे स्थायी मिशन च प्रथम सचिव पवन बधे होरें पाकिस्तान पासेआ दित्ते गेदे बयान गी बेबुनियाद करार दिंदे होई खारज कीता ऐ। उनें आखेआ जे इस चाल्ली दे बयान कुसै बी प्रतिक्रिया दे लायक नेईं हैन। बधे होरें आखेआ जे पिछले समें च पाकिस्तान दे आला नेतृत्व दी आतंकवादी गुट बनाने ते उनेंगी अफगानिस्तान ते जम्मू कश्मीर च लड़ने लेई सिखलाई देने दी खुल्ले तौरा पर मंजूरी भारत दे लोकें दे मनुक्खी अधिकारें दी खलाफवर्जी लेई उंदी माड़ी सोच गी दर्शांदी ऐ। भारत नै संयुक्त राष्ट्र दी मनुक्खी अधिकारें सरबंधी काउंसल ते ओह्दे तंत्र गी गुजारिश कीती ऐ जे ओह् पाकिस्तान थमां चलाए जा करदे आतंकवाद गी खत्म करने ते अपने कब्जे आह्ले इलाकें च आतंकवादी ढांचें गी तबाह करने लेई पाकिस्तान गी भरोसेजोग गैंईं पुट्टने लेई आखै। बधे होरें आखेआ जे अपने लोकें दे मनुक्खी अधिकारें ते अल्पसंख्यकें दी धार्मिक अजादी दी हिफाजत दे बारै च पाकिस्तान दा रिकार्ड बड़ा खराब ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें कल अमरीका दे रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन हुंदे नै फोन पर गल्लबात कीती, जिस दरान केईं म्हत्तवपूर्ण मुद्दें ते विशें पर तफसीली सोच-विचार कीता गेआ। दौनें लीडरें भारत ते अमरीका बश्कार सुरक्षा ते रक्षा सैह्योग बधाने बारै सलाह-सूत्र करने दे कन्नो-कन्नी सामरिक हितें गी लेइयै बी सोच-विचार कीता। केईं सारे ट्वीट सनेह राएं रक्षा मंत्री होरें दस्सेआ जे उ'नें ऑस्टिन होरें गी पाकिस्तान गी F-16 लड़ाकू ज्हाज दे बेड़े लेई विशेष पैकेज दित्ते जाने दी अमरीका दे फैसले पर बी भारत दी तरफा चैंता ते एतराज जाहर कीता ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल किश्तवाड़ च जिला विकास समीक्षा दी बैठक दी प्रधानता कीती। इस मौके उ'नें किश्तवाड़ आह्ले डीसी दफ्तर थमां 56 करोड़ 3 लक्ख रपेऽ दी लागत आह्ले किश प्रोजेक्टें दा उद्घाटन बी कीता ते किश दा नींह पत्थर बी रक्खेआ। सिन्हा हुंदे आसेआ जेह्ड़े बड्डे प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता गेआ, उंदे च प्रधानमंत्री विकास योजना आह्ले दो प्रोजेक्टें सने अथोली पाडर च 12 करोड़ रपेऽ दी लागत आह्ले 25 बिस्तरें दे उप जिला अस्पताल, हट्टा च 4 करोड़ 31 लक्ख रपेऽ दी लागत आह्ले नमें रिसीविंग स्टेशन ते 4 करोड़ 17 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै बंदेरकूट च चन्हां दरेआ उप्पर दो तरफा आओजाई आह्ले फौलाद दे पुल सरबंधी प्रोजेक्ट शामल न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें एनएचपीसी पासेआ आयोजित हिंदी पखवाड़ा आह्ली इक प्रदर्शनी दा बी उद्घाटन कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अपने किश्तवाड़ दौरे दौरान पानी कन्नै बिजली तैयार करने आह्ली पनबिजली परियोजनाएं दे बड्डे अफसरें दी इक बैठक दी अध्यक्षता बी कीती। एलजी होरें अफसरें ते कम्में गी तोड़ चाढ़ा'रदियें एजेंसियें गी निर्देश दित्ता जे राश्ट्री महत्व आह्ले इनें प्रोजेक्टें दे कम्में गी मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर मुकम्मल कीता जा। एलजी होरें इनें प्रोजेक्टें दे कम्मै च मकामी नौजवानें गी लाने पर जोर दित्ता ते कन्नै मकामी नौजवानें दी समर्थ च हुनर विकास ते विस्तार कार्यक्रमें दी मदद कन्नै होर मता सुधार ते बेहतरी आह्नने पर जोर दित्ता, तां जे उनेंगी इस चाल्ली दियें परियोजनाएं च लैता जाई सकै। एह्दे शा पैह्ले किश्तवाड़ जिले दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां आए दे 15 शिष्टमंडलें मनोज सिन्हा होरें गी मिलियै अपनियें दिक्कतें, परेशानियें ते मंगें जरूरतें दे बारे च दस्सेआ दसाया, जेह्ड़ियां इलाके दे विकास लेई जरूरी न। शिष्टमंडलें, जिंदे च पंचैती इदारें दे नुमाइंदे, धार्मिक ते समाजी संगठन, सियासी पार्टियें दे लीडर ते सिविल समाज दे मैंबर बी शामिल हे, ने विकास परियोजनाएं सरबंधी मुद्दें, जरूरतें ते लोकें दियें आसें तांगें दे बारे च बी गल्लबात कीती। अमले, पेंशनें ते सार्वजनिक शकैतें सरबंधी मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें औंदी 2 अक्तूबर थमां शुरू कीते जा'रदे विशेष अभियान दे दूए गेड़ लेई कल स्वच्छता पोर्टल गी शुरू करोआया। विशेष अभियान दा एह् दूआ गेड़ साफ-सफाई ते सरकारी दफ्तरें च बकाया पेदे कम्में दे भार गी घट्ट करने गितै समर्पित होग। इस मौके पर डाक्टर सिंह होरें आखेआ जे औंदी 2 शा 31 अक्तूबर तगर चलने आह्ले इस विशेष अभियान दे दूए गेड़ दा दायरा बधाया गेआ ऐ ते सब्भनें मंत्रालयें, मैह्कमें ते इंदे नै जुड़े दे दफ्तरें सनें हून इलाकाई दफ्तरें गी बी एह्दे दायरे च आह्नेआ गेआ ऐ। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे छड़े 35 गै नमें मामले सामने आए न, जिंदे चा 13 मामले जम्मू प्रांत ते 22 कश्मीर प्रांता दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। एह्दे अलावा कल गै 64 होर कोरोना कसरियें गी बल होने पर छुट्टी देई दित्ती गेई। जम्मू कश्मीर च कोविड शा बचाऽ आह्ला टीका लाने दा कम्म बी पूरी बाकायदगी कन्नै जारी ऐ ते पिछले 24 घैंटें दौरान 13,175 लोकें गी इस टीके दी खुराक दित्ती गेई। जंगलात ते पर्यावरण मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होरें जम्मू जंगलात डिवीजन दे चौकी चौरा आह्ले इलाके च रुक्ख बूह्टे लाने ते होर दूए विकास कम्में दा निरीक्षण कीता। ग्राम पंचैत दी रुक्ख बूह्टे लाने सरबंधी कमेटी चौकी चौरा दे प्रधान ते पंचैती मिंबरें कन्नै गल्लबात करदे होई कमिशनर सैक्रेटरी होरें उनेंगी आखेआ जे ओह् इलाके च सामुदायिक, सांझियें ते शामलाट आह्लियें थाह्रें दी शनाख्त करन, जित्थें सफेदे, पॉपलर ते होर दूए सुधरी दियें बनकियें दे ते तौले मती बरोस करने आह्ले बूह्टे लाए जाई सकन। 2013 ब'रे दे पद्म पुरस्कारें लेई नामजदगियां दाखल करने दी अज्ज खीरी तरीक ऐ। 2023 ब'रे दे इ'नें पुरस्कारें ऑनलाइन नामजदगी जां सफारश भेजने लेई लाइनां इस ब'रे 1 मई गी खोलियां गेइयां हियां ते इ'नेंगी छड़ा ऑनलाइन गै राश्ट्री पुरस्कार पोर्टल awards.gov.in उप्पर गै भेजेआ जाई सकदा ऐ। ते हून मौसम। जम्मू कश्मीर दे मौसम दी गल्ल करचै तां जम्मू, श्रीनगर ते मुजफ्फराबाद च अज्ज मौसम आम तौरा पर साफ रौह्ग, जिसलै के जम्मू, लेह ते गिलगित दे केईं इलाकें च अद्धे दुब्बे तौरा पर गासै पर बद्दल घनोए दे रौह्ङन। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारती चुनां कमीशन नै जम्मू कश्मीर दे सब्भनें संसदी ते असैंबली हलकें च फोटू लग्गी दी मतदाता सूचियें दी विशेष नजरसानी दा हुकम जारी कीता ऐ। श्रीनगर दे नौगाम इलाके च होए दे इक टाकरे च सुरक्षाबलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ ते भारत नै संयुक्त राष्ट्र दी मनुक्खी अधिकारें सरबंधी काउंसल गी गुजारिश कीती ऐ जे ओह् पाकिस्तान गी आखै जे ओह् अपनी जिमीं परा चलाए जा करदे आतंकवाद गी खत्म करै ते अपने कब्जे आह्ले इलाकें च आतंकवादी ढांचे गी तबाह करने लेई भरोसेजोग गैंईं पुट्टै। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।